अबे। अरे, अबे। क्या है ये? छी! अबे, रुक, रुक, रुक। Oh my God! क्या कर दिया ये क्या किया? Sorry sir, sorry sir. गलती मेरी है कि अपने पापा की प्यार की वजह से मैं छत्तीसगढ़ जैसी जगह आई। कितनी गंदगी है यहाँ पे। हाँ। ए डिम्पल, आगे तालाब है यार, चलो वहाँ जाके हम लोग धो लेते हैं, तब तक इन लोग गाड़ी निकाल के आ जाएंगे साले। यार, ये कहाँ आ गए हम लोग? और कितनी दूर जाना पड़ेगा, विक्की? बस थोड़ा ही दूर में है, चलो। ओ गॉड, कितना कीचड़ है यहाँ पे। ये लोग इतना शोर क्यों मचा रहे हैं? पीछे क्यों आ रहे हैं? वो क्या है कि तुम्हारे जैसी खूबसूरत लड़की पहली बार देखे हैं। जगह अजीब बच्चे। यार, मैं कहाँ आ गई? यार, तुम मुझे ये कैसी जगह ले आए? पूरी कीचड़ कीचड़ हो गई हूँ मैं। यहाँ के लोगों से ना मैं परेशान। You bloody छत्तीसगढ़िया, क्या हरकत है ये? मैडम, मैं तो क्या मैं बे? देख के नहीं चल सकता? ओए लंगूर, छोड़ ओला। ये बेचारा के आंख एकर वजह से नहीं दिखत रहिस हे, काबर एकर मुड़ी में पैरा रहिस। फिर ये तोर छिपकली, ये तो देख के चल सकत रहिस ना। का यहू अंधरी हो गे रहिस? You, बहुत पछताओगे। तुम्हें मालूम है ये कौन है? हाँ, जानत हँव, जानत हँव। फटाका हे, फटाका। बहुत महंगा पड़ेगा। परेशान भैया, ये नंगत बात करत हे, ये धर के फोड़ दन का? शायद तुम लोगों को मालूम नहीं, हाँ। ये सावर की बेटी है। आदमी। अगर अंकल को पता चला ना, यहाँ लाशें बिछा देंगे। अबे चल जा। करना है ना? सावर के बेटी हुआ मिनिस्टर के, अगर छत्तीसगढ़ में रहना है तो ये छिपकली ला यहाँ के तौर तरीका सिखा दे, नहीं तो ऐसे तरीका सिखाऊँ ना, जिंदगी भर याद करही है। You! हाँ। ओ मैडम, ये हाथ ला संभाल करके रख, कहीं ऐसे ना हो कि कोनो छत्तीसगढ़िया ये हाथ में चूड़ी पहना दे। इम्पॉसिबल! नेवर! नफरत है मुझे तुम लोगों से। मैं मर जाऊंगी लेकिन तुम जैसों को मुंह कभी नहीं लगाऊंगी। मोह तो लग गे मैडम, अउ ऐसे लग गे ना कि जिंदगी भर भूल नहीं सकस तैं। छोड़ूंगी नहीं मैं तुझे। अबे चल जा। मजा आ गे साले। अबे डमरू, भग, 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 भग। अरे, कोन भग, भग, डमरू, भग, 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 भग। अरे, दौड़ के पकड़ो। आजा। डमरू। आत हँव, आत हँव। ये कैसे जगह? ये कैसे जगह? अबे, तुम लोग क्या कर रहे हो? चलो। इन दोनों गए तो गए कहाँ? एक काम करो, तुम दोनों इधर जाके देखो और तुम लोग इधर जाके देखो, ठीक? अबे राका साका बाका, कहाँ हूँ मैं? मेरे को बिच्छू ने काट लिया। भाई, मेरे को बिच्छू ने काट लिया। क्या? बिच्छू ने काट लिया? जाओ, गाड़ी लेके आओ। सर, गाड़ी बहुत दूर है। अबे, गाड़ी को छोड़ो, मुझे उठा के वैद्य जी के पास ले चलो। आज तो मजा आ गया यार, उँखर मन के साले वाट लगा दे। दे तालू डमरू। डमरू? ए लंगूर ला का हो गे यार? चल तो जाके देखबो का? मोला लगथे हार्ट अटैक आ गे का, तइसे लगथे। चल तो जाके देखबो का डमरू चल ना, एला? चल ना। चल तो, चल तो। अरे रुको, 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 उतारो एला। तू, तेरी किस्मत अच्छी है जो आज तू बच गया, लेकिन अगली बार नहीं बचेगा। अरे हिसाब किताब बाद में कर लेबो, पहले ये तो बताओ एला हो का गे? इन्हें बिच्छू ने काट दिया है, हम इन्हें लेकर वैद्य जी के पास जा रहे हैं। आय? बैद के घर ह गजब दूरिहा हे, उहाँ के जावत ले तेखर राम नाम सत्य हो जाही। फिर एक ठन उपाय हे एखर। अरे जल्दी बता भाई, जल्दी बता। इस उम्र में मैं मरना नहीं चाहता मेरे भाई, अभी तो मेरा शादी भी नहीं हुआ है मेरे भाई। मोर मेर बिच्छू के जहर उतारे के मंत्र हवय, फिर ओखर बर एक ठो उपाय हवय। नहीं, नहीं, हम कोई उपाय नहीं मानते। अबे चुप, का उपाय है भाई? एक शर्त हे। क्या शर्त है, जल्दी बताओ। प्रशांत भैया के गोड़ ल धर के अपन कुकर्म के माफी मांग। नहीं, नहीं, विक्की भैया इतना गिरा हुआ काम नहीं करते। चुप, जान है तो जहान है बे। इन दोनों बकवास कर रहे हैं। तब तो एकर मरना तय हवय। चल डमरू। प्रशांत भाई, प्रशांत भैया, प्रशांत भैया, बचा लो भैया, मेरी जान आपके हाथों में है भैया। उठ, उठ। बच्चा है वो, माफ कर दो। तैं टेंशन मत ले, मैं कुछ सोचत हवं। बचा ले भैया। एक काम करो, एला उल्टा कर दो, अउ जब तक हिलाओ, जब तक एकर मुंह ले जहर ना निकल जाए। एला का देखत हव, उठाओ। अरे रुको भाई, रुको, रुको, रुको। अब एला सीधा करो, सीधा करो पहले एला। मोला अइसे लगथे कि जहर जेन हे ना, एकर शरीर के अंदर घुसर गे हे। तुमन एक काम करो, मारो एला अउ जोर जोर से मारो। जहर जेन हे कहीं न कहीं से बाहर आ जाही। मारो एला। अबे मारो ना मेरे भाई, अबे मार ना, अबे मार ना। अरे का देखत हव, मारो ना एला। अरे यही तो मौका हे मारे के एला। मार, मारो, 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 मारो। अरे भइगे भाई, भइगे, रुको, रुको। मारे के बाद भी जहर नहीं निकलत हे। फिर मोर पास एक ठो उपाय अउ हे। का उपाय मोर भाई? एक काम करो, ये जितना भी कपड़ा पहिने हे ना, सब ला बाहर फेंक दो। फिर एकर बाद जहर बाहर आ जाही। कपड़ा निकालो एकर पहली। अब मैं देखता हूँ जहर कैसे नहीं निकली। उतारो। जहर अभी तक नहीं उतरिस ना। ये जहर कहाँ फंस गे यार? लगथे मोला वो तो, लगथे जहर मोला ये जगह अटक गे हे। निकालो एला, निकालो, निकालो, निकालो एला। मजा आ गया। चल। मजा आ गया।